तो भाई लोग का तुहू लोग 24-25 हज़ार में एगो अच्छा 5G फोन ढूंढता रहो लोग, वो एक गेमिंग फोन हो, मतलब गेमिंग फोन समझो लोग, और अच्छा खासा परफॉर्मेंस दे। तो भाई लोग आज हम बात कर बानी रेडमी K50i के बारे में। एक हमारे इस्तेमाल कर 4-5 महीना हो गए, जब ई फोन लॉन्च भइल तबे हम ई फोन के खरीद ले रहनी, आ तब से इस्तेमाल करता नहीं, मतलब बहुत ही मजा आइल भाई। ई फोन में कुछ कमी भी बा, लेकिन अच्छाइए के ज्यादा बात करिए, कमी ज्यादा ई फोन में नहीं है, अच्छा ही बात है। चलो फटाक से बताइए फोन में का कैसन बा। देख लो भाई लोग गेमिंग के बात होता है तो एगो प्रोसेसर देख लो, में लागल मीडियाटेक का डायमेंसिटी 81 वाला प्रोसेसर, जो उनकी 5 nm पर बेस प्रोसेसर बा। और भाई लोग किन मानो लोग, मतलब काफी तो अच्छा बा, मतलब बहुत ही अच्छा कस्टमाइज कर बा गेम खातिर। बहुत देर तक में गेमिंग वगैरह सब कुछ कैले बानी, मतलब मजा आ जाला भाई, मतलब कस्टमाइज अच्छा कैले बा सनी मीडियाटेक का डायमेंसिटी 81 वाला। हिटो ज्यादा ही ना होला हमारे जहाँ तक लगेला, मतलब ज्यादा देर हम गेमिंग वगैरह करने फिर भी फोन ज्यादा हीट ना होला, लेकिन कब हीट हो जाला नॉर्मली यूज पे भी हीट हो जाला। तो ये रेडमी के ना समझ में वाला का करेला, मतलब सही बा भाई, गेमिंग का खातिर तो परफेक्ट ही बा। लेकिन एगो खाली गेमिंग के लेकर चला जाओ तो काम ना चली, और भी कुछ तो देखे के चाहिए वो फोन में। तो चलो लो और कुछ भी बताई दे रहा लोग के। भाई लोग इनमें लागल 6.6 इंच के एगो फुल HD प्लस IPS डिस्प्ले, जो कि एमोलेड नहीं लागल, जो कि गलत बात बा, एमोलेड लगावे के चाहिए। 144 हर्ट्ज रिफ्रेश रेट देला बा, जो कि काफी हद तक अच्छा, मतलब एमोलेड नहीं लागल, लेकिन दोस्तों हेने बढ़ा देला बा, जो कि काफी हद तक अच्छा बा। 270 हर्ट्ज सैंपल रेट बा, 650 निट ब्राइटनेस वगैरह बा। मतलब डिस्प्ले के मामले में नॉर्मल बा, अच्छा ही बा, मतलब रिफ्रेश रेट वगैरह अच्छा बा, लेकिन एमोलेड डेल रही तो ज्यादा मजा के तरफ देख लीजिए। आ कैमरा खातिर लेता लो तो पहले ही बता दी, फोन के मत ले लो, कैमरा खातिर दिक्कत हो सकेला। देख लो भाई लो, 64 MB के बैक में कैमरा लागल बा, 8 MB का अल्ट्रा वाइड, 2 MP का माइक्रो कैमरा लागल बा। मतलब कि 64 MB के कैमरा ही तो साफ होला, लेकिन और दोनों कैमरा क्वालिटी काफी हद तक घटिया बा। फ्रंट में 16 MP के कैमरा लागल बा, जो कि काफी हद तक घटिया बा, जाने की जरूरत ना रहला, मतलब बहुत ज्यादा घटिया क्वालिटी उठावला ई 16 MP के कैमरा। तो कैमरा खातिर भाई लोग मत ले लोगे, किन मानो लोग। देखो लो भाई लोग UFS 3 पॉइंट स्टोरेज लागल बा, LPDDR5 के रैम सपोर्ट वगैरह लागल बा, काफी हद तक अच्छा बा। 12 को 5G के बैंडो वगैरह डेल बा, 4G वोल्टी वाईफाई 6 वगैरह सपोर्ट बा, जो कि काफी हद तक अच्छा बा। 2 साल के अपडेटो देवे कले बा, 3 साल के सिक्योरिटी अपडेट भी दी, जो कि काफी हद तक अच्छा, मतलब कि हमार तो ये 8 256 वाला है, लेकिन तू लोग 6 27 वाले बोलो तो 23 24 में मिल जाए फोन में, और भी कम में मिल जाए। तो काफी हद तक अच्छा भाई, गेमिंग खातिर ये परफेक्ट फोन बा। एक तू लोग बेची जाओ, खरीद सकता लो बिना कोनो टेंशन के। खाली गेमिंग खातिर ले लो, लेकिन कैमरा खातिर मत ले लो, ये बात के तुम लोग समझ लो। तो भाई लोग कमेंट कर बता लो तालो के वीडियो कैसा लगा। वीडियो अच्छा लगा तो ये वीडियो कर लो लाइक, और अपने दोस्त में कर लो शेयर। तो चलो लो भाई लोग, इस साथ ही वीडियो करते हैं समाप्त, मिलते हैं तालो से एक अगला वीडियो में, तब तक बाय बाय, जय हिंद जय भारत।